चनकदार गोंदली झड़कत हे परबुधिया, होटल में भजिया। हॉस्पिटल में एडमिट हो जाथे मधु जी पाए बर। तुम साला प्यार किया, खतरनाक किया। तो ये सुंदर लगिस, ड्रामा मस्त है। जी, ड्रामा कैसे टाइप का ड्रामा? मस्त है, एक नंबर लगिस गा, जो एक्टिंग है वो बहुत सुंदर लगिस। अच्छा, फिल्म का नाम रहिस? फिल्म के नाम है यादव जी की मधु जी। जी, फिल्म के हीरो हीरोइन को कैसे लगिस? एकदम बहुत अच्छा लगिस। अच्छा, कौन रहिस हीरो हीरोइन, बता दो थोड़ा। वो का नाम है यार, वैष्णवी जैन। हाँ। और नवा कलाकार है का जी? हाँ, एक बार अउ है, आए है वहाँ। एक पिक्चर में वो लड़की है। जी। शायद डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 में या 1 में, ऐसे कुछ में, दूसरा पिक्चर में वो देखे मैं, बैकग्राउंड डांस करत रही शायद। हाँ, हाँ, देख देख वाले गाना में। हाँ। हाँ। काबर कि मैं देखत रहे हूँ, गौर से देखत रहे हूँ। पिक्चर देखे ला हूँ, लेकिन मैं का है, कैसे है, तेनो जानकारी लेना रहिथे मोला पिक्चर से। जी। हाँ। अच्छा, फिर ओला अउ देखे हूँ, और यादव जी ला मैं का अउ पिक्चर में देखे हूँ, बहुत जबरदस्त लगिस। जी। हाँ। जी, फिल्म में जो है गाना वाना कैसे लगिस? गाना तो बहुत अच्छा लगिस हे और कुछ हटके लगिस पिक्चर। जी। हाँ। आप मन का कुछ बोलना चाहोगे? ये ओहन बहुत अच्छा पिक्चर है। हाँ। हाँ। एक आध ठो गाना वाना, डायलॉग वायलॉग सुना दे फिल्म में। वो डायलॉग ला तो, हाँ, वो सांप डस ली हमर मन के मया, ऐसे कुछ बोलिस हे। नाग डस ली। नाग डस ली। हाँ। दुनों झन एक नहीं होबो त ऐसे ही के। अच्छा, वो दादा के का ठो कोई डायलॉग? अरे, दादा के डायलॉग तो मस्त है, किरदार तो तगड़ा निभा है, काबर कि वो हॉस्पिटल में एडमिट हो जाथे मधु जी पाए बर। हाँ। हाँ, मस्त है, एक नंबर है। अच्छा, अनएक्सपेक्टेड है कहते हैं। अरे गजब। किस प्रकार से फिल्म है? बहुत जबरदस्त है, फैमिली देखे के लिए एक नंबर है, कोई शिकायत के मौका नहीं है। और हटके पिक्चर है, ऐसे बात नहीं है कि नहीं है हटके, हटके पिक्चर है। छत्तीसगढ़ी बने है लेकिन हिंदी पैटर्न में बने है पिक्चर। जी, पब्लिक ला बहुत जबरदस्त लगिस, बहुत सुंदर, हमला तो मजा आइस पिक्चर देखे में। क्या बताओ, कहाँ से आए? मोर नाम है मनोज जंघेल है। अजय राजपूत। कहाँ से आए? मैं गोगांव से हूँ, सब्जी बेचथन हमन ह। अभी चलो पिक्चर देख के आबो, फिर सब्जी बेचबो, ऐसे करके ना हमन एंटरटेनमेंट करे ला हन। और ओकर बाद में फिर जाके वही काम करबो। एला देखे ना, एला सीखे, कुछ तो अच्छा लगिस, एला जाके हमन उतारबो, हमन छोटे छोटे ट्विस्ट मारबो। पैसा वसूल रहिस? हाँ, पैसा वसूल है भाई, इज्जत पैसा वसूल है एकदम, कोई प्रकार के शिकायत नहीं है। जी, चलिए, धन्यवाद। हाँ भाई। और कुछ बोलना चाहेंगे? नहीं सर, हम जनता मन आही, पिक्चर बहुत हटके है और देखी, गजब के पिक्चर है, फैमिली के साथ में देखे के लिए एकदम बहुत सुंदर है, कोई प्रकार की शिकायत नहीं है। चनकदार रानी, चनकदार गोंदली, झड़कत हे परबुधिया, होटल में भजिया। पिक्चर के का नाम रहिस, तेला बता ना गा। हैं? नाम ला जानथस? यादव जी, मधु जी। हाँ। झड़कत हे वाला साला सिस्टम। का पिक्चर देखे दादा? हाँ, और ये प्यार में साल मैं अपने खुद, मैं अपने दिमाग खराब हो गया मोर। गो। सही तो, अपना प्यार करने वाला, सब दुनिया साला छोड़ छोड़ के साला ये किया, वो किया, वो भागा। जी। पूरा साइकिल उकल सब, अरे गाड़ी उड़ी मोटर सब चुरा चुरा के साला पीछा किया मधु जी को। अच्छा। हाँ। कौन हरे वो, दादा है? हाँ, दादा। अरे दादा, वो उम्र में का? हाँ, ये उम्र साला प्यार किया, खतरनाक किया। तो ये बता, गलत करिस हे कि सही करिस हे? सही करिस हे। कैसे? प्यार के रहे तो साला आदमी वो आदमी पीछे पूरा जिंदगी करिस अपने, ये करिस, अच्छा से मिलना तो जरूरी है ना। मिलिस नहीं मिलिस क्या? हाँ, मिल गए ना आखिरी में। अब मजा ही नहीं पिक्चर, तेला बता गा। हाँ, ये एकदम जबरदस्त है। हैं? जबरदस्त। हंसी मजाक है कि नहीं पिक्चर? हाँ, हंसी मजाक है, पूरा कॉमेडी है, कहानी भी है, अच्छा है। पहले और ये जैसे अपन आदि काम बुता में जाता नहीं, जी। आदि काम बुता रहते ना, अच्छा फिल्म रहते नहीं, हाँ। तभी मैं ये पोस्टर देखे नहीं, हाँ। तब मैं वो फिल्म ले जानी, कल और ये आज दो बार देखे। अच्छा। हाँ। चलो। दो बार देख डरे? दो बार देखे। का भाई कहानी जाने, कल वो देखे नहीं, तब मोला पता चली, ये कहानी साला ये जबरदस्त है।